त जय जोहार संगवारी हो, आज के वीडियो के शुरुआत होथे सीधा हमर काम डहान ले। या तेंदुला जलाशय मतलब खरखरा बांध के मन तीर में आहन अभी। और ये हरे थोड़ा से मस्त वाला एरिया, बगीचा उगीचा हे तरफ दिखा दे सकथे डा। मस्त आमा के पेड़ अउ अमली घर वर हे। वहाँ करा एक ठन कुकुर हे तगड़ा वाला सन। ए पार मस्त बुड़ान हे। पालन करथन संगवारी हो। अउ ओ पार मछरी पालन वाला हावे। ए हन आमा चुचरा के हे। एकदम खतरनाक चुचरा। देख सकत हो आमा बाहर। कितना पर है उसको? बाहर दिखे नहीं, पता नहीं लेकिन। हाँ। वहाँ कर पूरा खाल बैठे। ओढ़ा के दिखाबो आप मन ला। फिलहाल ओदे डोंगा कर लेगत हूँ और एकर अभी थोड़ा से दिखाबो आप मन ला। ये घर मन में सब आदमी मर के आवे हे, थोड़ा बुड़ान के जस्ट किनारे में हवे। और हम थोड़ा सैनिक थान सर्वे करे रहन, कैसे जी? हाँ। ये डोंगा लेबो कहीं सोचा था ना वहाँ। ये अभी गिरे फेंका दे है। फेंका रे। संगवारी हो, आमा मिलिस कहीं खुश हो गए था साला, लेकिन फेंका वाला है। अरे, अरे, पर देख सकते हो डोंगा वोंगा अच्छे तरीके से। और आप लोग दिखा के जाली वाली वाला मछली दिखा, मछली सांप हरे का रे? संगवारी हो, अभी यहाँ ना वहाँ मछली पालन करे ते वाला जगह में, और एकर दो ठन हवे मछली पालन वाला। त फिर आप मन दिखाथन कितना सारा मछली हवे एकर। ये पार देख सकते हो, पूरा किलबिल, मतलब बीच कर मछली मन हवे। देख सकते हो, दिखत हे कि नहीं दिखत पता नहीं, लेकिन ये पूरा झिलमिल झिलमिल होत पानी हे, मछली खड़े पूरा। अउ एक ठन हवे वहाँ दे वाला में, अब मन का का डब्बा रे पता नहीं, मछली वाला होही कुछ। हमन बस एहन थोड़ा घूमे ला रहे हैं, हमन काम करे ला हन वहाँ दे करा। और वो काम की जगह भी दिखाबो हमन। अभी थोड़ा से खाना वाना खाए बर आ रहे हैं, त रुके रहे नहीं करा। ये पूरा मछली पालने वाला जगह हरे। और आप मन आगे तरफ के व्यू ला दिखात हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। देख ही सकते हो कितना ये बांध हरे, और बांध के जस्ट किनारे में ही। एम पानी भरथे नहीं भरे सैनिक ये वाला में? मैं नहीं बताऊंगा। बात है ना, एकर तीर तक खाए भरत होही पानी हे डहान ले से। लेकिन ये गाँव में नहीं, ये में नहीं भरे ना, ये घर में। बांध के तीरेच में एकदम तगड़ा तरीका से देख सकते हो। हमारा काम चलत हे, वहाँ दे गाड़ी हवे ते करा। मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? वहाँ दे यही कहाँ है, यही गाड़ी चलत हे। हाँ? हमार काम है। श्यामलाल मन तो वहाँ से कर देते। आमा पेड़, आमा बगीचा है पूरा। एक ठन आमा नहीं मिलिस, लेकिन जो भी रहा जगह मस्त है एकदम, पिकनिक विकनिक क्या बोला तूने? मनाए के लायक, पार्टी करे के लायक। तो फिर ब्लॉग में बने रहो और दिखाबो आगे तरफ के ला। संगवारी हो, थोड़ा जन भैया हाजिर हन घूमे ल जाबो कथे, तो फिर वहाँ ते देख सकते हो, वो आवत हे। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा। डब्बा है, डब्बा धर दे। और अभी इन्हन ले आथन हम इन्हन जाबो घूमे ला, तो फिर दिखात रहे बाकी नजारा ला। एमे भी मछली हवे वाला में, और ऊपर वाला में भी मछली है, यहू वाला में भी, लेकिन सुखा गए सब। देख सकते रह जाते हुए बुड़ान के तीर में, और एक काही खांटी बुड़ान के नजारा है। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। ये हरे बांध, और ये हमरे गाँव वाला बांध है संगवारी हो रहा वाला। ये तरफ पे दिखाते हो, जे हमर गाँव दिखे नहीं। संगवारी हो, हमन एकदम बुड़ान के तीर तीर ला घूमत घूमत देखत जा सकथन, वहाँ पर घूमत घूमत जस्ट एकर में खड़े होकर भी पूरा पानी पानी रहथे। वाह। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा। क्या ही नज़ारा है पार। और जो हमर गाँव ले दिखथे नहीं बांध वाला। संगवारी, वो सामने में जो टापू है ना, वो दिखथे हमर गाँव ले। और हरे बंजारी होती जगह थोड़ी नहीं, देख सकते हो, ये हमर संगवारी मन हरे भैया मन। अबे पास के टापू में जाथे भैंसा मन। हमर गाँव ले भी दिखथे, अबे ये वाला नहीं दिखे, और वहाँ वाला दिखथे। और ये पूरा खतरनाक, का ही बोले आप। देख सकथो, ये पूरा हमर गांव तरफ से इतना लंबा है। अगर एक आध घाव गेट में देखाहूँ संगवारी हो, घूमे ल जाहूँ त थोड़ा ब्लॉग बनाहूँ, दिखाहूँ वो तरफ के भी नज़ारा ला, लेकिन सुंदर तो यही तरफ के लगथे। पानी, पानी मस्त टापू। देख सकथो संगवारी हो, हमन ये पार ले से घूमत घूमत आन, ये पार फिर से आमा बगीचा कर आगे ना हमन। देख सकथो यार, घर बारी अउ आमा बगीचा ही करे हमन शुरुआत कर रहे हैं, पूरा गोल भार घूम के आ गए हमन। का ही बोले अब भैया मन देख आ गए और मैं अभी अब पीछू पीछू बस चलत हूँ। बस बने रहा ब्लॉग में, कैसे लगिस हे पार के नज़ारा कमेंट में जरूर बताओ। और भी आप ला दिखाऊंगे पार के नज़ारा, देखे ला मैं काम करत हूँ। सब बने रहा ब्लॉग में। संगवारी हो, जगह काम चलत हे, जगह में हमन आ गए हन और हमन भी लगने वाला हन काम में, तो फिर दिखात हन तरफ के नज़ारा ला। ये बनात हे, मेड़ बनही हे अउ ये बनही तरिया एक ठन। अउ बंजारी मन कमात हाथ देखो दी, पिकअप में आहे काम करे ला। संगवारी हो, अभी हमर गारंटी के हो गए छुट्टी और अब हमन जाबो घर। और आज के गोदी ए हरे, देख सकते हो, वह हाथ देख खड़े थे उहाँ तक के। अभी एक के दिन के, अब दू ठन पिकअप में आहे दोनों पारा के।